संगवारी हो, अभी ये विदेशी ला हमन ह अपन खेत ला घुमाने वाला हन, दिखाने वाला हन। ए छत्तीसगढ़िया, what is this? What is this? ये क्या है? What is this? अबे साले, इला चांटी कथे, चांटी। चाबी त कंदल धर डारबे ते। This is चांटी। This is तेलहा चांटी, भयंकर डेंजरस चांटी। नहीं, झूठ बोल रहा है। नो, नो। हाँ, ये तुमको चाबेंगे तो तुम्हारा हालत खराब हो जाएंगे। This is very खतरनाक चांटी। See, this is not छू छा झन इसको, ये तो तेरे को चाबी तो तू तो लाल बाल हो जाएंगे विदेशी। ओके, ओके, समझ गया, समझ गया, छत्तीसगढ़िया, I don't touch. ए, छत्तीसगढ़िया, ये क्या है? ये वाला, ये क्या है? अरे भोकलू, एला कथे खेत, अउ ये हरे अपन के मोंघा, जेला बांधथन पानी मत निकले कहिके, समझे भोकलू? विदेशी नहीं तो का विदेशी तहूँ हा, कुछ भी। छत्तीसगढ़िया, तुम अपना सारा ऐसा जितना भी है, और सबको दिखाओ हमको। चल यार, अब किसे करबो, अब ला तो डारे हन एला, लेकिन चल घुमा देथन, अब किसे करबे। Let me love you. Don't you give up, nah, nah, nah. I won't give up, nah, nah, nah. Let me love you. Let me love you. मन मा समाए, ओ समाए, तैं करेजा मा समाए। तोर बिना रानी मोला वो कछु। ए, छत्तीसगढ़िया, what is this? ये छोटा छोटा चिड़ी जैसे ये, what is this? अरे विदेशी, ये कांदा के पेड़ हरे पगला, कांदा पेड़। ये कांदा पेड़, कांदा, कांदा ट्री। This is भुइयां के अंदर रहेंग। इसको गैंती में कोड़िंग तो अरे कहना क्या चाहते हो? तो बड़ा बड़ा निकलेंग। इसको खाने के, इसको ईटिंग करने के लिए इसको हड़िया में डालकर उबालिंग तो ये मस्त चुर जाएंग। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? फिर इसको काट काट कर सब्जी बनाकर खाएंगे। ओके विदेशी, ओके, ओके छत्तीसगढ़िया, हमको पता चल गया, समझ गया। देख विदेशी, तोला दिखात हूँ मोर खेत में ला, ठीक है? अगर फिर कभी अउ दोबारा आबे नहीं तो देख, घर में रहूँ तो इही डहन आ जाबे, ठीक है? जितना देर तक तोर नजर जात है नहीं, पूरा पूरा मोर है, ठीक है? अब तो सोच सकथस कतिक बड़का आदमी हूँ मैं। तुम तो बहुत अमीर हो जी छत्तीसगढ़िया, इतना अमीर है, इतना अमीर है कि हमने तो सोचा ही नहीं था। ले न ता मोरो नाम में करा दे न 1 एकड़। छत्तीसगढ़िया, करा दे ना। विदेशी, पूरा खेत में देख डरेस, तो फिर अब हमन चलथन घर, ठीक है? This is I, you and me go home and भात बासी खाएंगे। ओके विदेशी। ओके, ओके, I knew it. देख विदेशी, ये हरे अपन छत्तीसगढ़ के हायाबुसा, देख सकथस। अरे भाई, एकदम खतरनाक ताबड़तोड़ चलथे या, ना पेट्रोल के टेंशन, ना कुछ टेंशन, पैसा नहीं रही जेब में, तिहां चल देबे तेहा। और एकर ना लाइसेंस लागे, ना फैशन लागे, ना पेट्रोल खर्चा, ना कुछ भी। ते जतना कुदाबे ओतना भागे, और तोला कहीं भी जाए बर, कुछ भी खेत खार में घलो बिंदास दौड़ा सकत, खदबित खदबित, तो सबके अनुसार कुछ भी कर सकत है। छत्तीसगढ़िया, तुम कुछ भी बोलो, लेकिन तुम्हारा हायाबुसा तो बहुत ही खतरनाक है। बात तो सही है। ऐसा हायाबुसा तो हमको भी चाहिए छत्तीसगढ़िया। क्या तुम हमको दिला सकता है? जितना पैडल ओटिंग उतना तेज भागेंगे। क्या बात है छत्तीसगढ़िया, हमको भी दिला देना जी। विदेशी, this is Mukesh, is my friend is the, you handshake is the. तो hello, nice to meet you friend. Hi, I am Chhattisgarhiya. What is your name? Mukesh Kumar. Where are you going? Hempore. अरे, where are you going? खेत कांदी लुए वा। Okay, okay. हाँ। What is this? हंसिया। तो छत्तीसगढ़ हंसिया बोलते हैं, हंसिया। हंसिया, कांदी लुए वा। Okay, okay, okay. Okay, you go. Bye. Bye, okay, bye, bye. अबे विदेशी, चल बे, मोला भूख लगा साले। संगवारी हो, अभी हमन आ गेन घर में। अब विदेशी खवात हन कांदा खुला और सेमी खुला। अब मिलथन खाना वाना खाए के बाद में। कैसे विदेशी? ओके। चलो संगवारी हो, अभी हमन विदेशी ल खाना खवा रहे हैं। अब बोल पूछथन, कैसे लगिस हमर कांदा खुला अउ सेमी खुला हा? कैसे विदेशी, कैसे लगिस? एक नंबर, एक नंबर। कांदा खुला अउ सेमी खुला, what a fantastic and mind blowing, what a dish। तो संगवारी हो, हमार वीडियो कैसे लगिस, कमेंट में जरूर बताहू। अरे विदेशी, कुछ बोल दे न यार, तुम यार। Like, share and subscribe, then more videos। भाई के चैनल को सब्सक्राइब कर लो। ओके, राम राम।